कहे चाय बन पाई के नहीं बन पाई अबे लो? हाँ, बन गई। ले आ। कहाँ आ गई थी चाय बनाने के लिए? सुबह होगा, चलो काम कर लेंगे। इन्हें तो उठने हो तो 8 बजे, हमें तो उठने हो जल्दी, हमें यहाँ पूरा काम करने हो। काम भी कर, तब भी सबकी आँखन में खटकत हम। जाने का बुखार। मैंने हजार बेर रोक दई इसे के मोए सामने ना आए कहे। भुनसाए सही की शकल देख ले तो ठेनुआ हो जात। का ई बहू को मैंने मुँह देख ला, पूरा दिन खराब जाने अब। चाय बना ले आज जे अब। हमने का कह दो? घर में है तो देखे हैं तोई, और काम ना करें का? इतने खटकत तो कहाँ उतना लेके आए थे अपने लड़का की बारात, और ब्याह को वाले आए थे। का होगा, सुबह सुबह से कहाँ दादी देई थी? दादी नहीं दे दी, मैं दद्दा को चला उतरा सुबह सुबह से। का कहती? कहते सुबह से तू शकल देख ले, सुठियान हो गई। अरे यार। इतना ही बुरा लगा तो हमने मार के छोड़िया। मैं के खा ना मत चलो, दद्दा हैं, बड़े हैं, कह रही दो बातें तो से लेने आओ। तो हम नहीं हुआ मोड़ी मोड़ा, तो हमारी गलती है का? अब गलती तो को की नहीं है, अब दद्दा खान लाओगा तुम। तो हम का कह दे, बे जब देखो जब हमें मुँह चला उतरात। अरे तुम्हारे बाप समान है, वे बाप समान। हाँ, पूरे घर भर की आँखन में खटकत हमारी। अरे यार, तनक शांति बनाए आओ। करवाया ना दवाई। तुम्हारी भी आँखन में खटकत। हम तो तुम्हें खा ही रहे एकदम। अपना काम कर लो। हाँ। तूने प्यार से देखा नहीं। अरे मोड़ा। कज्जो। तूने ई बहू का मूड़ पे चढ़ा लाओ, का रे नहीं? का होगा? मुँह चलाउत बिल्कुल मोई मोह लेत। और भुनसाए से जा देखा जा, तू ठेन होत पूरे दिना मोए, ठीक है? दद्दा तुम तो समझदार हो, जे ठेन मेन पे विश्वास करत। समझदार है जब अन्या कह रहा है बेटा। हमारा तो तुम एक कहबो मानो तो हम काबे तुमसे। कज्जो। ई के बाप खा बुला के फैसला करवा लो बेटा। दद्दा 12 मणिया पूजे भाव तो बे आओ। तुम छोटो आओ ये फैल रहे। का रे तेने मोए हल्के में ले लो का? हल्के ही में ले रहे हम तुम्हें, जब तो उसे बातें कर रहे तुम दुनिया की। ते वही की पक्षदार ये कहने लगो ससुर के। हम दद्दा को की पक्ष नहीं ले रहे, हम चाहते शांति बना रहो। चल रही उकी दवाई कम से कम। का भाव? 3 साल हो गई। तो हुज्जे पतो कछु। तुम्हें जैसो दिखाए सो करो, ठीक है? ओ सुन तो। हाँ, अब का ले गओ? मैंने चाय की कह दी थी, चाय नहीं अबे तक आ पाई अब। चाय बनी जाते यार, दद्दा एकदम परेशान कहाँ का है तू खा? बहुत पक्ष लेने लगे जे लुगाई की, हम सब जानत। आजकल के लड़का बदमाश होत बहुत। कहाँ जा? अरे यार, हगबे आ जाए यार। हम जाके तो घर कहाँ चेंचे पेंचे मची है रोजीना की रोजीना। अब तुम तो जानत हो, बेई परेशानी मोड़ी मोड़न की, या के भौजी के मोड़ी मोड़ानी हुआ है तुम्हारी। हाँ। तो दद्दा दांती देते हैं बिना तुक में। एक हमारी बात मानो, तो बाबा चंड मुंड दास ना लुआ जा, तो एक की जगह दो दो मोड़ी मोड़ा होने। भज्जा ते पागल हो गओ का, जो 5G जमानो चल रहो, और तुम बाबन में बिदवा रहो। अरे बाबा भी बहुत जानत, किते भी तो अबे तक तो इलाज नहीं चल रहो। भज्जा हमें नहीं दिखाओ बाबन माबन लो, हम इलाज करवाएं आए, साजी सलाह तो दो कम से कम। तुम ना मानो। का बे, तू गाड़ी की गाड़ी दिखा। हमें तई तो कहा है तनक। ये तई तो कहा तो, घर को काम नहीं करने बिल्कुल। कह ले। कह ले। ओ का बे, ते के संग ठलुआ बनो फेर। ते खुद तो बर्बाद हो, इका कर लो। ये? तो चाय बना दो। दद्दा हने का भी चल लिया ने कि चाय नहीं बनाई। हमें तो दिखा था आखन में, हमें खटका। ये तो हो जाओ ना। करके तो रख दई। कोनो की कैसु बना जो, कोनो की कैसु बना जो। एक जैसी तो चाय नहीं बना कोनो की मानी की। अब इनके ई खां फटने तो ससुर खां। कहे चाय बन पाई के नहीं बन पाई अबे लो? हाँ, बन गई, ले आओ थे। बीरबल की होए जा तो खिंची। मैं चैन नहीं पा दद्दा। चाय, चाय। दद्दा को दे आने, सब खा तो बाद में दे दे। इधर चल ले आने हम। आओ ना नैया का। आ गा दद्दा, लो। ले आ। का आगी सी चाय बना दी तेने? कछु तो इमें स्वाद नहीं मिले हुआ है। ना चाय पत्ती को स्वाद मिले हो, ना इमें दूध को स्वाद मिले हो। मैंने तोसे बीसन बे कह दे कि ते अपने हाथन से ना बनाए कहे। ऊ मोड़ा से कह दे कि वो बना के ले आ कहे। मैं तो मुँह नहीं देखन चाहूँ बिल्कुल। अब कहाँ देखे मुँह? चली जा, जा, जा आई होए। अब मैंने ऐसो का कहा था? शक्कर पत्ती मैंने सारी डाई, दूध डाओ, नहीं तो मोए हाथ की कछु नहीं लगा साजो। छूटा ही नहीं है। अम्मा ए। हाँ। तू किसना भज्जा ने हमें चांटा मार दो। सही में आते काम तो नहीं करे बिल्कुल। अच्छे रह, सही रहते हैं। ऐसी घर में तो सही है, काम कट गया जी, वही है, कट गया की जे आखिर मान आया हो तो भाग जाते चाह, लगा चला मशीन। मोई मोई से करना है तो उसे नहीं कत कछु। हाँ, हाँ। घर के हैं, सो जे घर के कछु काम नहीं करे। जब बहू है सो जा पे खान, सो जा पे को कछु काम नहीं करे, कोनो काम खान जानी सो बच्चा में कछु काम नहीं काम। कैसे भानी, तुम्हें अपने मन से नहीं लगत कि हम इतनो काम कर रहा, अकेले कटिया काटने, अकेले सब करने, तुम अपने मन से तो सोचेंगा कि गा पे भी जाने, तो कांदी मांदी अपने सब काम धो, तुम अपनी चुटिया में बिजी थी दिन ना रात। और देखिए अम्मा, घर को काम तो हम ही करते, तो ही पे हमें आँख नहीं देखत घर की। का होगा सो? वो दद्दा ने चाय फेंक दई थी पूरी, और हमारे हाथ को कछु नहीं पुसादू दद्दा को, और हमारे नहीं है कछु, हम का कर देबे? दद्दा ठीक के है, ठीक है, हमें पता होतो ना तो हम कब आते ना भी आपने लायक आके तो होत तो नहीं है तो मोड़ी मोड़ा। अम्मा तो वही कहने लगी ऐसी, हमारा का है इमें दोष? अपने बाप को लगा दो फोन, सो चाहे लुआ ले जा, चाहे दिखवावे, चाहे जो चाहे करवावे। ई के चक्कर में बिल्कुल हमारा लड़का की जिंदगी बेकार हो गई बिल्कुल की, ना नाती नता खिला पाए, ना कछु खिला पाए। भगवान, अब तुम बताओ हम का करबे, मर जाए का हम? पूरा घर भर परेशान करते, एक ठे दे देते, डर जा तो कहाँ परेशान करते ये सबको। भैया रो जय राम जी की, हमें अपने दशरथ प्रसाद धनुषधारी। आज को जो हमारा वीडियो आप लोगन का कैसो लगो? वीडियो अच्छो लगो हो तो वीडियो कर दो लाइक और चैनल कर दो सब्सक्राइब। और हाँ भैया रो, हमारी समाज में ऐसी अनेकों अनेक विसंगतियाँ आए हैं जिन्हें हमें दूर भगाउने हैं और अपनी मानसिकता का चेंज करने पड़े, तबई जाके हमारा एक सुखद समृद्ध समाज को निर्माण हुइए। और आजकल की जो बहुएं होती वो हमारी घर की लक्ष्मी होती, तो इन्हें हमें ठुकराउने नइयाँ, इन्हें हताश नहीं करने। ईसे वीडियो अच्छो लगो हो तो अपने दोस्तन तक जरूर शेयर कर दीजियो। और अबे तक चैनल का सब्सक्राइब नहीं करो तो चैनल का सब्सक्राइब करबो नहीं भूल जाने, काहे से आपके लाने हम ऐसे वीडियो बनाउत रहे हैं। और अन्य वीडियो देखबे के लाने हमारे चैनल पे जाओ और वीडियो देखो, मनोरंजन करो। जय बुंदेलखंड, जय भारत माता।